नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा के सुग्घर पारिवारिक फिल्म ला लेके एक बड़का से जानकारी आगू आहे, जेन ला जान के आप मन गदगद हो जाहू। त अपडेट ये हे कि अनुज शर्मा के फिल्म मार डरे मया पिक्चर हा यूट्यूब मा रिलीज होवइया हे। त कोन दिन अउ कोन सा यूट्यूब चैनल मा ये पिक्चर आही, आओ मैं आप मन ला बतात हूँ। आप सबो झन ला पता होही कि ये फिल्म हा कोरोना के बाद गर्मी के महीना मा 8 अप्रैल 2022 को रिलीज होइस हे। ये फिल्म मा ओडिशा एक्ट्रेस लिप्सा मिश्रा नजर आइस हे। ओखर पहली छत्तीसगढ़ी फिल्म मार डरे मया हरे। एखर बाद वो हा मया 3 करिस हे, जेमा प्रकाश अवस्थी के संग वो नजर आइस हे। फिलहाल ये पिक्चर ज्यादा नइ चल पाइस हे। मार डरे मया पिक्चर रिलीज होए से पहली वो हा छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन के संग कुछ बात कहिस हे। छत्तीसगढ़ी परंपरा ल लेके भी वो अपन दिल के बात ला आगू रखिस हे। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ वो वीडियो लिप्सा मिश्रा के, जोन पिक्चर रिलीज होए से पहली कहिस हे। कल्चर, जैसे कि मैं उड़ीसा से बिलोंग करती हूँ, मेरा कल्चर मेरे लिए बहुत प्यारा है। मैं यहाँ पे भी आके ना आप लोगों के कल्चर को भी बहुत एक्सेप्ट कर लिया, मुझे बहुत पसंद है। मैं चाहती हूँ कि कोई फंक्शन में मुझे कोई बुलाए, मैं वैसे ही आउटफिट में जाऊँ। मतलब इतना सम्मान है वो कल्चर के लिए, वो आउटफिट के लिए, तो डेफिनेटली मुझे बहुत अच्छा लगा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। त संगवारी हो, एक सुग्घर अउ पारिवारिक मया के पिक्चर ला अपन परिवार के संग देखे बर ये तारीख ला आप मन लिख के रख लो। अवइया 24 अक्टूबर के दिन जीएस प्रोडक्शन यूट्यूब चैनल मा ये पिक्चर हा रिलीज हो जाही। त संगवारी हो, अगर आप मन ये पिक्चर ला देख डारे हो तो बिल्कुल मोला कमेंट बॉक्स में बताओ कि आखिर पिक्चर के का चीज आप मन ला अच्छा लगिस हे। अउ अगर नइ देखे हो तहू बताहू, अउ अगर आप मन अनुज शर्मा के कोई बड़का से फैन होहू, ओकर से जुड़े कुछ याद होही तो बिल्कुल कमेंट बॉक्स में मोला बताहू। मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, यहू ला बताहू। वीडियो पसंद आइस होही त चैनल लाइक कर दू, नइ करहू तभो चलही। मिलथों अउ नवा वीडियो के संग, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई, ये प्लॉट लेवत हे। रजिस्टर करवाबो।